मालूम छ। हा वा। फरक है। हा। आज वो बाजीरो कार्यक्रम। वा, वा। चल, तरी राहायचं। पण आता ती गोष्ट याडी होते आवाज छे रे। कलियुगामध्ये नामाविना साधन, नाम घ्यावे, वो नाम लेणू लागच। वो आत्मा शांत पडे सारू, ही भजन छ। थोडे काय, आपण काही वर आशीर्वाद देवाचा। अभ्यास काय झाले जगदंबा सेवालाल महाराज, जेठालाल महाराज, शांती आहे। हमा समोर जे आत्मा आहे तार समोर, वो चिरकाल शांती द। पुनरपि जन्म मानवेरो द। रेगी ते इच्छावर। वरी काय? जे राठोड परिवार दुःख छ, उ दुःख निवारण कर। वो सब हमार बंजारा समाज करी। वा, वा। सेवालाल महाराज शशी खोरा में भजन बोल गो। हा, भाटा भाटा नगारा घोरा गो। वरी काय? हा। आज दत्त चाला सूर्याच। ताळी वरोडा मार छ। ही जर आपण आशीर्वाद देतो देतो, आपण ये त्याचे बेस बोले काही अधिकार। पण आपण समाजाने जगताणी, चांदा सूर्या जगताणी, वो नाम छ करताणी आपण आज सब जीव जमाए है। हा। खरं भजन कच। हो तुझ्या, हो तुझ्या मी तन मारो हरी रे, हरी रे। ये तुझ्या, हो तुझ्या मारो हरी रे। मारो हरी, कत बेटो कैवारी। तू दुखियारो दुख हटायो। तोर गुरुम तारो नाम येगो। जेरो दुख येतो, ओर दुख मिटाओ पूछी। तासे हमारो कोई राज कोनी। हे बारी छोड़ दी। मरगो पति बिया मरगो। कोण बचायो मारो सेवा गती। असो दुखियारो दुख मिटायो वाळो। कत बेटो छी मारो कैवारी। बरी काय? असो दुख मिटायो। एक सेवादास महाराज छ। पाखराज कोनी। हे भगवान, हे महाराज। हे गुरी हाक मारो ना, गुरी हाक मारो। गुरी हाक मारो। हे बाबा सारा मारो, बाबा सारा मारो। 33 कोटी देवस्थान मार लिदो। हा? वा। बचावा कोई छेनी। शाबास। भवसागरे माईती, हा। जुरी हाक मारो। हा। हे सेवादास महाराज, हा। मन बचावो कोई छेनी। अब दुखियारो दुख मिटावो पूछी, हा। सब संतेन हाक मार लिदो, सब देवतान हाक मार लिदो, हा। मन बचावो कोई छेनी। तो बंजारा समाजेन सेवा भाया छ कलावो, हा। ओन हाक मारन देखा, वा, वा। और वो बचावो छ। जरा ओन हाक मारो, रुई गळे माईती भाया ओन बचायो। दुखिया माईती दुख मिटावो आपणो सेवादाया। कोणी काय? अतराज कोण पोर गोरे नाम लेगो। हे नागा, नागनाथा। नाता गोता बदल्या रे। आसो खेळ, चार बालबच्चा रे, चार। हा। कतरा रे? चार। पण वाया करन आयो। हा। की हा। ओ बाईन घरी गर्भ रे जाव। हा। अन गर्भ रे बाद बळद पडेगी, हा, की छोरा मर जाव। हा। तीन चलगे। हा। पटल्यारो अतरा मोटो संसार, हा, आता संपत्ती वरकन ढेर बात भी। हा। पछे, हा, सब देवर धोक लीधो, हा, कोई बचाय कोनी। सेवा भाया कन चलगो, हा, सेवा भायान केलागो, हा, मार तीन चीजार हानू वेगे केलागो। हा। वाया करन लावचू। हा। बाई गर्भ रे जावच। हा। बाल बच्चा केलागो। हा। बाल रे जावच। अन मार छोरा, हा, एकच रेगो केलागो। हा। तू जर बचातो हीस, हा, तो बचा सकी केलागो, कोई बचावा। सेवा भाया केलागो, धुळी मार अंगारा घाल। वा, वा। अन तार छोरान दे दे केलागो। हा। तार छोरा बचच। हा। ओ पटल्यारो दुःख मिटायवाळो असो सेवा भाया छ। कोनी काई? हा। करतानी जतानी चांदा सूर्या जतानी ओर नाम छ, करतानी ओर गाम घरे छ। हा। ओर गोरेम साई यावळो आपलो गोरमाटी बंजारा समाजेरो सेवा भाया। हा। ओर उपकार आपल्याती फिटेवाळ छेनी। फिटेनी, फिटेनी। कोनी काई? हा। पण आज कार्यक्रम 12वीरो छ। हा। सवा 13वी यावळो छ। हा। याडी बी गुणगान गाणू लाग्यावळो छ। हा। करतानी भजन कच। हा। मारी याडी, मारी नायका याडी, संसारेरी गाडी, मारी गाडी। मारी याडी, मारी नायकणा याडी। संसारे निभाई गाडी। निभाई गाडी। अवश्य पूर्ण निधी, हा, संसारे गाडी पूर्ण निभा नाकी। हा। कोनी काई? हा। पछे अतराज कोनी। हे पाच रे छोरा। छोरी, छोरी। हे संसारे मारो सुखो परिवार, सुखी परिवार। जान। पाच बेटा, एक छोरी, एक छोरी। असो सुंदर परिवार। शाबास। कोनी काई? हा। पाच छोरा एक छोरी, हा, असो सुंदर परिवार, अन पूरा अवसर गाडी चलाई। हा। आज लगो आखरी शेवटून कार्य। हा, पार पाडी। कोनी काई? हा। शेवटेला पाडी। हा। अतराज कोनी। संसारात सदरेन मालम छ आपणेन। हा। कतरा दुःख छ, कतरा सुख छ। हा। कती मान मळच, कती अपमान मळच। हा। तरी गाडी निभाई। धन कच। हा। मारी याडी। संसारेमा कदी मळो सुख, कदी मळो दुःख। फुटेला याडी दिनी फेकन। संसारे गाडी निभाई। कोनी काई? पाच छोरा एक छोरी। संसारे गाडी निभातानी। चली गी? हा। आपण डबल फेर मळेवाळ छेनी। कोनी काई? हा। काई लोक आपण देख रे छा, जोडे चल जावच, काई आगे जाम चल जावच। पण याडी पूर्ण आयुष्य लिदी, अन सब छिचारे संसार देखी, अन वर बात की। कोनी काई? पछ पाच छिचारे संसार बरोबर देख लिदी, छोरी संसार देख लिदी। पण शेवटी काई छ? भेनेर माया अलग छ, ये छोरीर माया अलग छ, आपण देखे। कोनी काई? जेरघर छोरी छ, ओन माया कळच। आप सवार तेरवी जायवा। सवार तेरवी। पछ तेरवी हेर बाद आपण परंपरा चालू छ काई काई जागा। खारो फुको जावच। 1000-1200 रुपया जमाई लोक भरदच। गोटी माटी खालच। पण जायवाळा छोरी मालम छ। जना ओर कत माया तुटच। शाबास। वाट लगावच। जना भेन जावच। जतन खुश रच। पण जना भाई कनती भेन जावच। अरे वा, जना दुःख वाटच। जना भेनेन दुःख वाटच। वा, वा। जतन याडी बाप छ, वतन छोरी शान छ। वा। याडी बाप चलगे। हा। जना भेनेन दुःख वाटच। वा, वा। जना भेन काई कच। हा। ए याडी चलगी, मारो बाप चलो गो। ए याडी बाप चलो गो राम गोदी रैया। ए तारे मोरो से मन बोल गो रे। याडी चलगी, मारो बाप चलो गो। अरे बाबा। याडी चलगी, मारो बाप चलो गो। ए याडी बाप चलगे रे मोबी रलिया। ए तारे भरोसे मन। जना जातू जातू भाई गळे पडी। शाबास। याडी चलगी। हा, बाप चलगो। हाव। हिरण्या। हा, तारे भरोसे मन। तार भरोसे मन मेलगे। हाव। जता याडी बाप भेटती, याडी कती कामेन जावो। वा, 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 वा। 5-25 रुपया गोक। हा। मार छोरी आये जना वो छोरी सात पोतडी मेंदी काढतानी। वा, वा। वो छोरीन धरे। हा। पण याडी चलगी। हा, बापई चलगो। बापई चलगो, अब कोई छेनी हिरण्या। तारे भरोसे पर मन मेलगे रे। हा। तार सोई मार कोई छेनी। कोनी काई? हा। घण भजन कच। ए याडी चलगी, मारो बाप चलो। ए तारे भरोसे मन मेलगे हिरण्या। ए तारे भरोसे मन मेलगे। काई चायनी रे? कोनी काई? हा। तार माडी चायनी, तार जोडी चायनी, हा। तार सोनो चायनी, तार पिसा चायनी, काई चायनी? तार काही चायनी रण्या, पण तुझे ध्यान रखाडीस रे। शाबास। कोनी काई? हा। तुझे ध्यान रखाडे, तार कन काही चायनी, तार कन कतराई सोनो चांदी जरी हे, वा, वा, वा। मग काही तार कन मेळवण छे रे। हा, वा। फक्त तुझे मात्र ध्यान रखाडे। नजर रखाडे। याडी चलगी, बाप चलगे, हा, वा। इरा तार भरोसे तू, हा। तुझे ध्यान रखाडे। हा। कोनी काई? अतराच कोनी, हे नानका बाबा हीरा। स्वतः खादी कोनी हीरा खराई। स्वतः खादी कोनी रे ढेर। नानकी याच्या मोटरो। नानकी जर लिदी, हा, तरी भाई सारू खराव छ। हा। कोनी काई? दुरेती प्रेम देस रे, इरा ताकदी काही चायनी। काही चायनी। कोनी काई? हा। टाइमेर बंधन छ। हा। टाइमेर बहुत जाते है। कोनी काई? भजन तू बोले भक्कम बोलायचं। भक्कम बोलायचं मर गया। पण टाइमेर बंधन छ, भक्कम मंडळ आहेच। हा। आवो।